कोरिया म कांग्रेस प्रत्याशी अंबिका सिंहदेव के पक्ष म कांग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे ह लीन जनसभा। प्रदेश प्रभारी कुमारी शैलजा घलो रिहिन मौजूद। अंबिकापुर म कांग्रेस प्रत्याशी अंबिका सिंहदेव के चुनावी सभा में कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे, प्रदेश प्रभारी शैलजा सिंह, सांसद ज्योत्सना चरणदास महंत अउ कांग्रेस नेता चंदन यादव शामिल होइन। जनसभा ल संबोधित करत मल्लिकार्जुन खड़गे ह किहिन कि कांग्रेस के घोषणा पत्र में जउन भी वादा करे गे हे, ओला जरूर पूरा करे जाही। उनकर कहना रहिसे कि पिछला 5 साल के कामकाज में जनता ह कांग्रेस ले पूरी तरह से संतुष्ट हे अउ खुश हे। यही पाय के ए दरी एक घांव फिर कांग्रेस ला भारी बहुमत मिले के संभावना बहुत मजबूत हे। उनकर कहना रहिसे कि कांग्रेस के 5 साल के जउन कामकाज हे, ओखर तुलना में भाजपा के घोषणा पत्र में ऐसे कोई भी वादा नहीं करे गे हे, जेला ओमन मन पूरा करे के गारंटी दे सके। उनकर कहना हे कि कांग्रेस के घोषणा पत्र के ही नकल जउन पिछले बार रहिस हे, ओहिला भारतीय जनता पार्टी थोड़े से बदल के अपन घोषणा पत्र बना के प्रस्तुत करे हे, लेकिन जनता ह ये सच्चाई ला जानत हे। यही पाय के एक घांव फिर कांग्रेस के सरकार बने के पूरा संभावना इहां तय हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।